तो इन्ना एन बहुत ही सुंदर संदेश गही साथ नू तेंगा बेद्दोन का इन्ना गजनी धरती नू धर्मेस सरना अड्डा गही जो पिछले महीना 17 तारीख के उद्घाटन मंजकी रहचा। उद्घाटन गही मुख्य अतिथि जागरी उराँव आज की सुंदर हास्य ख़ेक्खा तुरो धर्मेस सरना एड़पा गही उद्घाटन मंजकी रहचा। और इन्ना 27 तारीख हिको और इसन कमेटी की तरफ से निर्णय मंजा कि हर महीना 27 तारीख के इसन नाम जुम्बरोत और धर्मेसिन सारओत और अख़ोत। इदी गही इन्नन्ती फिर शुरुआत मना लगी रई। इन्ना धर्म बाबा जो अजय उराँव रअस, आस अपना संदेश तेंगोस, अदी के बाद इस्तिकलेम परिक्रमा भजन नन्ते हुए आगे बढ़रओम। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो नाम अख़आ लगदत, बीते महीना 17 तारीख उल्ला धर्मेसिन सारना चाला आयोन अख़ना अड्डा गजनी धरती नू नाम कमचकत, नाम जुमरकत की और इत्ता सुंदर नाम अड्डा कमचकत। और ई महीना 17 तारीख उल्ला मल मनर की कमेटी गही मेल मिलाप मंजा, कत्था मंजा, अंतलेकान अक्कुन 27 तारीख उल्ला हर महीना इया नाम मोक्कोत, नाम जुमरओत और धर्मेसिन सारना अड्डा नू नाम अपन दुख बिप्पैत, अपन सुखन हुरमी बेद्दा गे ओक्कोत, नाम एन्नेम होरमत बरओत, जुमरओत, गजनी धरती नू होरमय और इवंदअम बअर की एंग्है सौंसे जिया ती और ओंघोन जय धर्मे। जय धर्मे। तो सचमुच अमके मोधरा, अक्कु इसन हर महीना 27 तारीख के मानो एकअम उल्ला पड़रो। इस्ते का परिक्रमा भजन नन्ते हुए सारना अड्डा नू काल करदम। जय धर्मे। ई बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। ई बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। एम चाला आयो। संगे जय धरम। जय धरम। तो धर्मेसिन सारना अड्डा इन्ना गजनी धरती नू बरचकादम और इस्ते के लिए अक्कुन अनादि प्रार्थना शुरू मन्ना वाला रई। तो अदिन ती पहले एन धरम बाबा सुरेश उराँव रअस, आसिन बओन कि नीन अपन संदेश चिआ। तो मानिम नाम पिछले महीना जो सारना एड़पा गही उद्घाटन नंजका रहचकत, ओकर बाद नू ई महीना नू 17 तारीख उल्ला इसन नम्है पूजा मन्ने वाला रहचा, लेकिन अदिन नम्है मझी नू तमाम बुद्धिजीवीर संगे मिलरार की आ कत्थन तर्क वितर्क नन्ते हुए नाम अदिन 27 तारीख उल्ला सारना एड़पा नू पुना ती नाम ओरे ननोत बअर की मतलब अदिन सलाह नंजकत, ओकर बाद नू इन्ना नाम 27 तारीख उल्ला पुनन्ती इन्ना नाम ओरे नलदत, तो होरमारिन एंग्है तरले जय धर्मे। जय धर्मे। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय चाला आयो। जय चाला आयो। होरमा। होरमा। रोहतासगढ़। रोहतासगढ़। अड्डा ती। अड्डा ती। इन्ना। इन्ना। एम। एम। करम मूलिन ती। करम मूलिन ती। आशीर्वाद होअर की। आशीर्वाद होअर की। बरचका। बरचका। ए चाला आयो। ए चाला आयो। अंतर्राष्ट्रीय। अंतर्राष्ट्रीय। कुँड़ुख़र गही। कुँड़ुख़र गही। कोहा बेंजा। कोहा बेंजा। महाउत्सव नू। महाउत्सव नू। केरका रहचका। केरका रहचका। कुँड़ुख़र गही। कुँड़ुख़र गही। आशीर्वाद। आशीर्वाद। होअर की। होअर की। बरचका। बरचका। इन्ना। इन्ना। हे चाला आयो। हे चाला आयो। करम मूलिन ती। करम मूलिन ती। रोहतासगढ़ ती। रोहतासगढ़ ती। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। इन्ना एम। इन्ना एम। धर्मेसी। धर्मेसी। सारना। सारना। अड्डा नू। अड्डा नू। इन्ना। इन्ना। गजनी धरती नू। गजनी धरती नू। एम। एम। 27 तारीख उल्ला। 27 तारीख उल्ला। हर महीना। हर महीना। हर महीना। हर महीना। एम। एम। निंगा। निंगा। सारोम। सारोम। महसूस ननोम। महसूस ननोम। अन्ने। अन्ने। एमागे। एमागे। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। दौले से। दौले से। मोजरोम। मोजरोम। समटरोम। समटरोम। अन्ने। अन्ने। एमागे। एमागे। महान विचार। महान विचार। महान बुद्धि। महान बुद्धि। महान ज्ञान। महान ज्ञान। चिके। चिके। जय सरना। जय सरना। धरतीन गोड़ लग्गी। जय सरना। जय सरना।